अस्सलाम वालेकुम डियर ब्रदर्स एंड सिस्टर्स, आई एम मोहम्मद उस्मान अहमद कुरैशी एंड यू आर वाचिंग उस्मान अहमद रिएक्शन। उम्मीद करता हूँ कि आप सब लोग खैर खैरियत से होंगे और अपने घर वालों के साथ अच्छी खुशी ज़िंदगी गुजार रहे होंगे। ब्रदर्स एंड सिस्टर्स, आज की जो हमारी वीडियो है उसका टॉपिक है कि अनबिलीवेबल इवेंट्स हैपेंड इन फीफा वर्ल्ड कप। आप जैसे कि जानते हैं कि फीफा वर्ल्ड कप 2022 शुरू हो चुका है, जिसकी मेज़बानी कतर कर रहा है और उसने जो है इस्लाम को एक तरीके से प्रीच करने के लिए बड़े ही ज़बरदस्त इक़दाम किए हैं। तो आज उन जो उसने इक़दाम किए थे, उसने स्टेप्स लिए थे, उनका क्या रिज़ल्ट रहा है, तो आज की वीडियो में हम ये देखेंगे। तो अगर आप हमारे चैनल पर नए हैं और आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही मौजूद नोटिफिकेशन बेल को भी ऑन करें ताकि हमारी आने वाली हर नई वीडियो नोटिफिकेशन आप तक बआसानी पहुँच सके। इसके अलावा अगर आपने हमें हमारे सोशल मीडिया हैंडल्स पर फॉलो नहीं किया तो आप फॉलो करें, लिंक आपको नीचे डिस्क्रिप्शन बॉक्स में मिल जाएगा। तो मज़ीद टाइम जाके बगैर अपनी वीडियो की तरफ बढ़ते हैं। अस्सलाम वालेकुम दोस्तों, मेरा नाम है असीब शफकत और आप देख रहे हैं हंसी टीवी। कतर फीफा वर्ल्ड कप के दौरान कतर ने जिस तरह से दुनिया और इस्लाम की नुमाइंदगी की है वो वाकई काबिल तारीफ़ है। ऐसे इक़्तिदामात जो कि बाकी इस्लामी दुनिया के लिए मिसाल हैं, क्योंकि इस इवेंट के दौरान दुनिया भर के मुख्तलिफ मुल्कों और कल्चर के लोग शामिल थे, लिहाजा कई ऐसे हैरत अंगेज मनाजिर भी हमें यहाँ पर देखने को मिले जिनका जिक्र करना इंतहाई ज़रूरी है। और आज के इस वीडियो के अंदर हम इन्हीं इवेंट्स के बारे में जानने वाले हैं। तो चलिए शुरू करते हैं। From which TV you are? انت من لبنان؟ انا من اسرائيل يا اخي. انت من اسرائيل؟ आमतौर पर हम देखते हैं कि किसी भी इंटरनेशनल इवेंट की नुमाइंदगी के लिए दुनिया भर के सिंगर्स और डांसर को भारी मुआवजा देकर परफॉर्म करने के लिए बुलाया जाता है। और दूर क्यों जाना, हमारे PSL की मिसाल ले लें कि इसकी ओपनिंग सेरेमनी के दौरान किस तरह का वाहियात किस्म का डांस और म्यूजिकल कॉन्सर्ट देखने को मिलते हैं। लेकिन कतर ने जिस तरह से इस इंटरनेशनल इवेंट की नुमाइंदगी की है, आप इसके बारे में जानकर इन्हें दाद दिए बगैर नहीं रह पाएंगे कि कतर ने असल में इस इंटरनेशनल इवेंट को इस्लाम की दावत का जरिया बना लिया है। इफ्तिताई तकरीब के अंदर नाच गाने शोर शराबे की बजाय स्पेशल पर्सन गामे मिफ्ता को बुलाया गया, जो कि एक मोटिवेशनल स्पीकर हैं, और इनके सामने मशहूर तरीन एक्टर मॉर्गन फ्रीमैन को भी बुलाया गया, जिनकी आवाज़ को इस वक्त दुनिया के अंदर मौजूद सबसे खूबसूरत और बाअसर तरीन आवाज़ों में से एक माना जाता है। ये आकर गामे मिफ्ता से ये सवाल करते हैं कि दुनिया में इस वक्त मुख्तलिफ कौम, ज़बान, नस्लें और कल्चर मौजूद हैं। मुझे कोई ऐसा तरीका बताओ कि ये सब लोग एक साथ मिलकर कैसे रह सकते हैं। जिसके जवाब में गामे मिफ्ता कुरान की आयत से ऐसे लोगों को जो कि समझते हैं कि इस्लाम दुनिया के लोगों को जोड़ने नहीं बल्कि तोड़ने के लिए या इनका अमन ख़राब करने के लिए आया, क्या खूबसूरत जवाब देते हैं कि सूरह अल हिज्र की आयत जिनका मफ़हूम है कि तुम लोग ज़मीन पर बिखरे हुए थे, एक नहीं थे, फिर अल्लाह ने तुम्हारे दरमियान कबीले, कौम सब तुम्हारी पहचान के लिए बना दिए ताकि तुम एक दूसरे के रंग, नस्ल और ज़बान के फ़र्क को भी खुले दिल के साथ कबूल करो। लेकिन याद रखो कि तुम में से सबसे बेहतरीन वो है जो कि ज़्यादा मुत्तकी और परहेज़गार है। How can so many countries, languages, and cultures come together if only one way is accepted? يا أيها الناس إنا خلقناكم من ذكر وأنثى وجعلناكم شعوبا وقبائل لتعارفوا إن أكرمكم عند الله أتقاكم. We were raised to believe that we were scattered on this earth as nations and tribes, so we could learn from each other and find beauty in our differences. इस पैगाम ने पूरी दुनिया के अरबों लोगों के जहन तक अल्लाह का पैगाम पहुंचाया कि इस्लाम हर नस्ल, कबीले और ज़बान के लोगों को आपस में जोड़ने के लिए आया है। ये अमन का दीन है। इसका जो चेहरा मीडिया पर पेश किया जाता है वो दरअसल खुद इस्लाम दुश्मनों के जहन की पैदावार है, इसका हकीकत से कोई ताल्लुक नहीं। और इसके साथ साथ तौहीद का पैगाम भी पहुंचा दिया कि सबसे बेहतर अल्लाह की नज़र के अंदर वो शख्स है जो कि इसका बंदा और फर्माबरदार है। इसके अलावा दुनिया के किसी इंसान को किसी दूसरे इंसान पर कोई बर्तरी नहीं। किसी मशहूर फिल्म एक्टर और सिंगर की बजाय डॉक्टर जाकिर नाइक को दावत देकर खास तौर पर यहाँ पर बुलाया गया, जो कि हज़ारों मुसलमानों को अपनी तबलीग के जरिए पहले ही मुसलमान कर चुके हैं। वो इस्लाम से मुतल्लिक गैर मुस्लिमों के एतराज़ात का दलाइल के साथ जवाब देकर इन्हें लॉजिकली तौर पर कायल करने में माहिर हैं। ज़रा सोच कर देखें कि जब इनका खिताब गैर मुस्लिमों तक पहुँचा होगा तो इस्लाम से मुतल्लिक क्या कुछ नया पूरी दुनिया के लोगों ने सीखा होगा, क्योंकि कई गैर मुस्लिमों ने इस दौरान कलमा पढ़कर इस्लाम भी कबूल किया। एक तो जर्मन फैमिली ने अपने पूरे ख़ानदान समेत कलमा पढ़कर इस्लाम कबूल कर लिया, जिसकी वीडियो सोशल मीडिया पर काफ़ी वायरल हो रही है। I bear witness
I bear witness that that there is no God there's no God but Allah. but Allah. Prophet Muhammad Prophet Muhammad is the messenger is the messenger and servant of Allah. and servant of Allah. MashaAllah, we become Muslim and I pray to Allah subhanahu wa ta'ala that may He grant all of you Jannah, inshallah. أشهد أن لا إله إلا الله. Did anyone force you or you choose it? Yeah. Did anyone force you or you choose it? You chose it? Did anyone force you or you like it? You choose it? You choose to be a Muslim? What about you? You choose it? Say أشهد أن لا إله إلا الله وأشهد أن محمدا رسول الله. الله أكبر الله أكبر الله أكبر. I bear witness that there is none worthy of worship but Allah. फीफा वर्ल्ड कप की इफ्तिताई तकरीब के अंदर हाफिज कुरान बच्चों की तिलावत ने जैसे एक अलग ही समा बांध दिया। होटल्स और स्टेडियम के अंदर आने वाले हर शख्स का इस्तकबाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हदीस मुबारक और कुरान पाक की आयत से किया जा रहा है, जो कि अरबिक और इंग्लिश दोनों ज़बानों के अंदर मौजूद हैं। हर एक शायकीन को खूबसूरत इत्र और मेवे की एक पोटली देकर इन्हें वेलकम किया गया, बिल्कुल ऐसे ही जैसे मेहमान को घर आने पर वेलकम किया जाता है। इसके साथ साथ कुरानी आयात, अहादीस और इस्लामी तारीख को नुमाया करके पैनाफ्लिक्स और बिलबोर्ड्स भी जगह जगह पर लगा दिए गए हैं। कुरान मजीद के हर ज़बान के अंदर तर्जमा और इस्लामी तारीख और सीरत की किताबें मुफ्त के अंदर बांटी जा रही हैं। हर स्टेडियम में नमाज की जगह को नुमाया तौर पर सबके सामने रखा गया है ताकि गैर मुस्लिम भी इसको देख सकें। इस वर्ल्ड कप में डॉक्टर जाकिर नाइक समेत सैकड़ों मजीद उलमा कराम और स्कॉलर्स को खास तौर पर इस इवेंट के अंदर बुलाया गया है, जो कि मुख्तलिफ ज़बानों के अंदर तबलीग का फरीज़ा सरंजाम देंगे। 2000 मकामी उलमा कराम भी वर्ल्ड कप के दौरान तबलीग की दावत देंगे और मुल्क भर की मसाजिद के मौज़िन को तब्दील करके इंतहाई खूबसूरत आवाज़ों वाले मौज़िन को मुकर्रर कर दिया गया है। तमाम मसाजिद को इस्लामी म्यूजियम के तौर पर बनाकर किसी भी गैर मुस्लिम को यहाँ पर विजिट करने और कोई भी मालूमात लेने का इख्तियार है, ताकि ये लोग इस्लाम और कतर के कल्चर को खुद करीब से देखकर इसे समझ सकें। फीफा वर्ल्ड कप की तारीख के अंदर ऐसा पहली बार हो रहा है कि स्टेडियम और इसके अतराफ के अंदर शराब की खरीदो फरोख्त पर पाबंदी है। किसी को भी कोई वल्गर किस्म का लिबास पहनने की इजाज़त नहीं और ना ही किसी हमजिन्स परस्त को आज़ादी है। यहाँ तक कि एक अमेरिकन जर्नलिस्ट को जानबूझकर एक रेनबो टी शर्ट पहनने पर गिरफ्तार भी किया गया, मगर इखलाक का मुजाहरा करते हुए इसे शर्ट रिमूव करने के बाद कतर अथॉरिटीज़ ने छोड़ दिया। ये रेनबो कलर दरअसल LBGT कम्युनिटी से इज़हार यकजहती का निशान है और इसी के ज़रिए इसको दुनिया भर के अंदर प्रमोट भी किया जाता है। और जाहिर है कि कतर के अंदर ये इलीगल होने के बावजूद ऐसी हरकत करने का मकसद ये था कि इस मामले पर कतर अथॉरिटीज़ कोई गलती करें, जिसके बाद ये मामला आलमी मीडिया पर दुनिया भर के अंदर हाईलाइट हो जाएगा। मगर कतर अथॉरिटीज़ इसे समझ गई और ऐसा नहीं होने दिया, बल्कि इस शख्स को वार्निंग देकर छोड़ दिया। एक सबसे हैरत अंगेज मंजर स्टेडियम के अंदर मैच के दौरान ये देखने में आया कि आमतौर पर हम यही देखते हैं कि मैच के बाद जब भी स्टेडियम वीरान होने लगे तो ये स्टेडियम कूड़ा क्रिकेट का मंजर पेश करने लगता है, क्योंकि हजारों लाखों लोग अपने पीछे गार्बेज छोड़कर चले जाते हैं, जिनकी सफाई पर घंटों लग जाते हैं। लेकिन कतर अथॉरिटीज़ के लोग ये देखकर हैरान रह गए कि जब सभी मुल्कों के लोग जा चुके थे तो जापान के लोग अपने बैग्स के साथ तमाम कूड़ा क्रिकेट को उठाकर एक जगह पर इकट्ठा कर रहे थे। इनसे सवाल किया गया कि क्या आप ये कैमरा में आने के लिए या दुनिया को दिखाने के लिए ऐसा कर रहे हैं। इनका कहना था कि नहीं, ये हम जैपनीज लोगों का कल्चर है कि हम अपने पीछे कोई कूड़ा क्रिकेट नहीं छोड़ते, फिर चाहे हम अपने मुल्क के अंदर हों या फिर किसी के मेहमान हों, हम अभी भी वही कर रहे हैं। दोस्तों, ये छोटा सा एक्ट ये साबित करता है कि जापानी कौम को यूं ही दुनिया की मौजब तरीन कौम नहीं कहा जाता, बल्कि इनके इखलाकियात और कल्चर दुनिया के अंदर एक मिसाल है। पर अफसोस कि ये वो तालीम है जो कि इस्लाम ने हर मुसलमान को सिखाई है कि सफाई निस्फ ईमान है, इखलाकियात और ईमानदारी मोमिन की पहचान है। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि तुम में से सबसे अच्छा मुसलमान वो है जिसके इखलाक सबसे अच्छे हैं, और ये भी कि मोमिन हर गुनाह कर सकता है मगर किसी को धोखा नहीं दे सकता और ना ही झूठ बोल सकता है। लेकिन ये सब तालीमात इस कौम ने अपनाकर खुद को दुनिया के अंदर आली इखलाक की मिसाल बना दिया है, जो कि ये डिजर्व भी करती हैं। एक और हैरत अंगेज मंजर दुनिया भर की फीफा लाइव कवरेज के दौरान देखा गया कि जब इसराइली टीवी चैनल का एक नुमाइंदा किसी कतर के अरबी शख्स से बात करना चाहता था, मगर कोई भी शख्स इनसे बात करने के लिए तैयार नहीं हुआ।
سعودی عربیہ کی ٹیم کے جیتنے کے بعد جب یہ اسرائیلی نمائندہ کسی بھی عرب شخص سے یہ پوچھنے کے لیے کہ آپ اس کے بارے میں کیا سوچتے ہیں بات کرنے کے لیے قطر کے کسی بھی شخص کے پاس گیا تو اس نے یہ کہہ کر منع کر دیا کہ ہم مسلمان بھائیوں کی زمین پر قبضہ اور ظلم کرنے والے لوگوں سے بالکل بات نہیں کریں گے، اسی لیے سوری کہہ کر اور اپنا احتجاج ریکارڈ کروا کر سب لوگ سائڈ پر ہو گئے۔ Are you a Qatar fan? Yes. And what is the... From which TV you are? We're from Israel. Sorry. انت من لبنان؟ انا من اسرائيل يا اخي. انت من اسرائيل؟ مرحبا. اهلا. انا من اسرائيل. ما في اسرائيل، في شو اسمه فلسطين. لا في اسرائيل. فلسطين في اسرائيل. اور پوری دنیا کے مسلمانوں کو یہ پیغام دیا کہ چاہے تو کوئی بھی مسلمان لیڈر اسرائیل کے اس ناجائز وجود کو کسی بھی مجبوری میں آ کر تسلیم کر لیں، مگر ان کی عوام دل سے کبھی بھی اس کے ناپاک وجود کو نہ تو تسلیم کرے گی اور نہ ہی اس وقت تک اس کے وجود کو تسلیم کرتی ہے جب تک کہ ہمارے فلسطینی بھائیوں کو ان کا حق نہ دیا جائے۔ یہ نفرت اس وقت تک جاری رہے گی جب تک فلسطین کے بچوں پر جن پر بمباری کی گئی انہیں ناحق قتل کیا گیا، انصاف نہیں ملتا، انہیں اپنا حق اور وطن واپس نہیں مل جاتا، اس وقت تک مسلمانوں کے دل کے اندر اسرائیل کے لیے کوئی جگہ نہیں۔ پھر چاہے وہ میڈیا اور انٹرنیشنل پولیٹکس پر جتنا مرضی پیسہ لگا دے، لیکن پھر بھی دنیا کے اندر ایسے ذلیل اور رسوا ہوگا جیسے آج ہوا۔ قطر کی اسلام محبت اور اس میگا یونیورسل ایونٹ کو اسلام کی دعوت کا ذریعہ بنانا یہ ظاہر کرتا ہے کہ اگر خلوص نیت سے آپ کسی نیکی کا ارادہ کریں تو اللہ کی مدد بھی آپ کے ساتھ شامل حال ہو جاتی ہے اور دنیا کی کوئی بھی طاقت آپ کا کچھ نہیں بگاڑ سکتی۔ دعا ہے کہ اللہ تعالیٰ قطر کے حکمرانوں کو اس نیکی کا اجر عطا فرمائے، آمین۔ بالکل ناظرین، اگر ہم کوئی بھی کام کرنا چاہیں اور خاص طور پہ اگر وہ اللہ کے احکام کو پورا کرنے کے لیے ہو، یعنی کہ دین کی دعوت و تبلیغ کا کام ہو، جو کہ ہر مسلمان کی ذمہ داری ہے، کیونکہ نبی پاک صلی اللہ علیہ وسلم خاتم النبیین ہیں، ان کے بعد کوئی نبی نہیں آئے گا، لیکن جو بعد میں آنے والے لوگ ہیں ان تک اسلام پہنچانا، دین کی بات پہنچانا تمام مسلمانوں کی ذمہ داری ہے۔ تمام مسلمانوں سے اس بارے میں پوچھا جائے گا۔ تو یہ دیکھ کے بڑا اچھا لگا کہ آج کل کا جیسا ماحول ہے، کہ آج کل جس طرح مسلم دنیا ایک طریقے سے غفلت کی نیند میں سوئی ہوئی ہے، کسی کو کوئی اپنا حال نہیں، ہم جو ہے مغربی کلچر کو فالو کرنے میں لگے ہوئے ہیں۔ وہاں قطر جیسے اسلامی ملک نے کہ جو ہے اسلام کو ایک طریقے سے صحیح معنوں میں جو نمائندگی کی ہے اسلام کی صحیح معنوں میں فیفا ورلڈ کپ کے دوران، اس نے اس کو ایک طریقے سے ایک اپرچونٹی لیا۔ کیونکہ ورلڈ کپ کے دوران مختلف رنگ و نسل کے پوری دنیا سے لوگ آئے ہیں، تو کیا ہے کہ ان تک دین پہنچانے کا بہترین طریقہ، جیسے کہ بتایا گیا کہ مختلف علماء کرام کو بلایا گیا، وہاں کے مقامی 2000 سے زائد علماء جنہوں نے دین کی تبلیغ کا کام سنبھالا ہوا ہے، اور جیسے کہ قطر کے جو سیکیورٹی ہیڈ ہے، جو کہ ورلڈ کپ کے ہیڈ جو آرگنائز کریں، انہوں نے بھی یہ بڑا اچھا بیان دیا کہ ہم 28 دنوں کے لیے اپنا مذہب تبدیل نہیں کر سکتے، یعنی کہ اپنے مذہب میں چینجنگ نہیں کر سکتے۔ تو یہ ہمارے لیے کتنا سوچنے کا مقام ہے، دیکھنا چاہیے ہمیں، اور یہ دیکھنا چاہیے کہ جب آپ اللہ کا کام کرتے ہیں، اللہ دین کا کام کرتے ہیں، تو پھر اللہ کی مدد بھی آپ کی شامل حال ہوتی ہے، بھلے ہی ساری دنیا کی طاقتیں آپ کے خلاف ہی کیوں نہ ہوں۔ اور آپ نے یہ نوٹ بھی کیا ہوا کہ قطر نے جو یہ محنت کی، یہ ساری جو کوششیں کی، یہ کوششیں اس کی رائے گاہ نہیں گئی، اس کا پھل کس صورت میں ملا ہمیں کہ جو ہے کافی لوگوں نے، یعنی کہ سینکڑوں لوگوں نے دین اسلام قبول کیا۔ اور جیسے کہ اس ویڈیو میں بتایا کہ جو ویڈیو وائرل ہوئی آج کل، جو ایک پوری برازیلین فیملی نے اسلام قبول کیا، تو وہ بڑا ہی ایک طریقے سے خوشگوار منظر تھا، بڑا ہی دلفریب منظر تھا۔ کیونکہ تو اچھی بات ہے، کیونکہ ان کی دنیا بھی سنور گئی، دین بھی سنور گیا۔ تو یہ کتنی ہی اچھی بات ہوگی کہ اگر ہم بھی دین کا پیغام دوسروں تک پہنچائیں تو ہماری وجہ سے بھی کوئی دین کی طرف آ جائے، یعنی کہ ٹرو اسلام کی طرف، یعنی کہ ہم نے اسلام کو ٹرو معنوں میں پریزنٹ کرنا ہے۔ اور اس سے جیسے کہ قطر نے جگہ جگہ مطلب قرآنی آیات اور احادیث کا انگلش میں اور عربی میں دونوں میں ان کو بڑے بڑے پینافلیکس بنا کر لگائے ہوئے ہیں، تو ایک طریقے سے آپ صحیح معنوں میں قطر نے جو ہے اس بار دین کو، اسلام کو پروموٹ کیا ہے۔ اور جیسے کہ ویڈیو میں بولا گیا کہ ہماری بھی یہی دعا ہے کہ اللہ جو قطر کی جو انہوں نے فیفا ورلڈ کپ آرگنائز کروایا ہے اور جنہوں نے یہ سارا ایک طریقے سے سسٹم سیٹ اپ دیا ہے، تو اللہ پاک ان کو اس کا اجر دے۔ لیکن اگر آپ اللہ سبحانہ و تعالیٰ کیا کام کر رہے ہیں، یعنی کہ دین کے مطابق دین کو پھیلانے کی کوشش کر رہے ہیں، تو پھر اللہ سبحانہ و تعالیٰ کی مدد آپ کے شامل حال ضرور ہوگی۔ تو ہمیں بھی یہ سوچنا چاہیے اور ہمیں بھی ذمہ داری اٹھانی چاہیے کہ ہم بھی اسلام کو دوسروں تک پہنچائیں، غیر مسلموں تک پہنچائیں، تاکہ وہ بھی جو ایک طریقے سے ٹرو اسلام پہنچائیں۔ کیونکہ آج کل جو میڈیا میں جو اسلام کا ایک نیگیٹو امیج بنا ہوا ہے، جو کہ سراسر جو ہے اسلام دشمنوں کی سازش ہے، جو کہ چاہتے ہیں کہ اسلام ایک طریقے سے نیگیٹو طور میں دوسروں کے سامنے پریزنٹ کریں تاکہ اسلام پھیلنے سے روکا جا سکے، اسلام کو پھیلنے سے۔ لیکن کیا ہے کہ اسلام نے جو ہے، اللہ پاک نے اسلام کو بنایا ہی اسی لیے ہے، اسلام مذہب ہی ہے
کہ یہ تمام دینوں پر غالب آ کر رہے گا۔ تو کتنی اچھی بات ہوئی کہ ہم بھی اس میں حصہ ڈالیں، کہ ہم بھی جو ہے اللہ کا پیغام، اپنا دین اسلام جو ہے ان لوگوں تک پہنچائیں جن تک ابھی نہیں پہنچا۔ تو کتنی ہی اچھی بات ہوگی۔ تو یہ ہمارے لیے سوچنے سمجھنے والی بات ہے، اور ہمیں چاہیے کہ ہم اس پہ لازمی عمل کریں۔ تو اگر یہ ویڈیو آپ کو پسند آئی ہے تو اس کو لازمی لائک اور شیئر کریں، اور اس ویڈیو کا فیوریٹ پارٹ اپنے کمنٹس میں لازمی بتائیں، تاکہ ہم بھی آپ کی رائے سے واقف ہو سکیں۔ تو آپ سے انشاءاللہ بہت جلد ایک دوسری ویڈیو میں ملاقات ہوگی۔ تب تک کے لیے السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔